के हम देखले न बानी ऐसन हंसी के काहे करता काहे बड़े तबाह कइले बस के हम देखले न बानी ऐसन हंसी के हमारा खिलाफ जवन बोला का बोली उ देख ली अपन कैलेंडर रे सरकार के नहीं रंगदार के अदालत हो करे के पड़ी सरेंडर सरकार के नहीं रंगदार के अदालत हो करे के पड़ी सरेंडर रे का बुझली दिल्ली हाई कोर्ट से बेल होकेला हमारा भी सीधे प्रभु से मेल होकेला। अच्छा रहना देता हाँ दिल्ली हाई कोर्ट से बेल होकेला हमारा भी सीधे प्रभु से मेल होकेला। हाथ जे मिलाई ओके प्यार से पिया दे मुभिस की राम बलेंडर रे सरकार के नहीं रंगदार के अदालत हो बोले के पड़ी सरेंडर रे सरकार के नहीं रंगदार के अदालत हो करे के पड़ी सरेंडर रे चल से बढ़िया ताहर कमना के करे जंगल में शेरावा के सामना के करी बताओ अच्छा रहना देता हाँ चल से बढ़िया ताहर कमना के करे जंगल में शेरावा के सामना के करी हर सुनील टुनटुनवा तो खुदे उठावे मर्डर करे के टेंडर रे सरकार के नहीं रंगदार के अदालत हो करे के पड़ी सरेंडर रे सरकार के नहीं रंगदार के अदालत हो देवे के पड़ी सरेंडर रे औकात में रहो सर।